आजकल एगो नती हमरा के रोज छेड़े रहा। के बा? ड्राइवर बा ड्राइवर। ऑटो के ड्राइवर? ना ट्रक के ड्राइवर? ना ना हो का? जेसीबी के ड्राइवर, जेसीबी के। आगो दादा। तोरा का बोल की आजकल हमरो के पीछे एगो जेसीबी के ड्राइवर पड़ल बा। Oh no! Presented by Gold Music. रोजे रोजे हमरा सोझे आके हॉर्न ऊ त बजावेला। सटे जोरी का हम करी हमरा के बहुत सतावेला। रोजे रोजे हमरा सोझे आके हॉर्न ऊ त बजावेला। सटे जोरी का हम करी हमरा के बहुत सतावेला। पक्का आवारा ऊ हमरा बुझाला। आ पीछे पड़ल बा सखी जेसीबी वाला। हमरा पीछे पड़ल बा सखी जेसीबी वाला। का हम कही कैसे रही ओकरा आदत से बानी परेशान हो। करे पीछा पूछे इच्छा का बाटे तोहर जान हो। का हम कही कैसे रही ओकरा आदत से बानी परेशान हो। करे पीछा पूछे इच्छा का बाटे तोहर जान हो। माने ना बात हमर करेला हाला। पीछे पड़ल बा सखी जेसीबी वाला। अरे पीछे पड़ल बा सखी जेसीबी वाला। ऐसे एने सुना का भइलो? इ तो वो है नतिया ड्राइवर जो हमार पीछे पड़ल बा। देखे दो। अरे यही तो हमरो पीछे पड़ल बा। बाप रे बाप। कुत्ता हरा